तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नए ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, हमन इही बर करत हन मूंग के काम। ये देखो, ये दे, मैं अलोरत हवो। पापा मन ह ना ओसात हवे, हवा झकोरत एक रुक गे रिहिस हवे। अतना कन होए हे हमर मूंग ह। ये दे, ये नहा डरे संगवारी हो, पसीना उना गए हो गए हे, लाल बाल हो गए हे, एकदम भनियावत हे। गांव में कमाबे तो पापा हाँसत हवे हो। ए दे, ए दे, माँ अलोरत हवे। घाम हो गए, घाम हो गए ना, देखत ते हवा झकोरा संगवारी, पूरा चिरो बोरो हो गए दे। अतना कन हो हे हमर मूंग ह, अउ दार भी फूट गई का कनी। अभी ती बार में। तो चलो बने रहो ब्लॉग में आप मन। हाँ, मूंग बड़ा खाए बर आहू कदे। हाँ, मूंग बड़ा खाए बर आहू कि माँ बुलात हे दे। मुंगेड़ी खाबो, मुंगेड़ी। अरे पंखा जुगाड़ कर दे, पंखा चालू कर दे, हवा आएगी के, हाँ? तो चलो बने रहो ब्लॉग में, फट फट काम करते हैं, एकदम घाम हो गए संगवारी हो। तो संगवारी हो, मूंग के काम करत रही ना, हो गए फाइनली। ये दे कंप्लीट, ये देखो पूरा धरवा ड्रेन वहाँ डहन हवे। और इति बना माँ ह ना यहाँ करत हवे, एकदम तिपे हेवे, भुमरा जरत वो। इति बरा ओसाहन ना तेखर दार निकले तेन ला। माँ ह ना मो माँ दिखा दा मन ला। छइहाँ बैठे कनेर के। एकदम घाम लगत हे, खजुआत भी हे। ये दे दार निकले हतना कन तेला ना माँ अलोरत हवे। खाए बर के घाम में बैठ के दादा कपड़ा लत्ता नहीं पहिरे हे, इतना कन डुठरी निकलिस हेवे। अब एकदम खजुआथे संगवारी हो मूंग के अजीब से। अब खाए के बेर। खाए के बेर सोखरा लगथे रोगहा। हाँ। अच्छा लगथे मुंगेड़ी ह, थोड़ा से मूंग दाल जैसे नहीं कस खाए के दे, उरिद के जैसे नहीं लगे, थोड़ा अलगे लगथे। खाए के बेर बने लगथे, अभी खजुआत खाए के बेर बने लगथे, अभी खजुआथे, खजुआथे कि नहीं खजुआथे, मूंग के भूसा मन ह, तेला बताहू संगवारी कमेंट के, मोला तो एकदम खजुआथे भाई। ए देखो काम करत हेवे, और एकदम घाम हो गए हे, हमन ना जैसे नहाबो धोबो, मंझन हो गए हे। तो चलो आप मन ला ना ओ जवार मिलथो सीधा मस्त शाम के टाइम धूप में काहे वीडियो बनाहूँ घाम में। अब तें नहीं नहास माँ? नहाबो ना। माँ भी नहाही। काबर नहीं नहाबो, बिगर नहाए ये दे। नहाएंगे। तो चलो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी होवत हेवे संझा के बेरा और हमर घर के ना संझा बेरा के ना काम बूता चलत हवे। तो आप मन ला ना मैं दिखात हव। हे दे फुलिता बिना पानी बोहे पे लाथे, एकदम बाहुबली असन वो। ए पानी भरत हेवे संगवारी हो अभी शाम कन के। और इति बर पानी मारिस अंगना में और बछरू मन ला धोवत माँ लल्ली एक नंबर लिब्बो कहत रहिस अंगना ल। ठंडा ठंडा लगही, गाय मन के भी मारिस पानी और बछरू मन के भी, मगर तीन ठिन बछरू नान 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 नान, ये मस्त ठंडा ठंडा एक नंबर लगही मतलब रात के। तो मस्त मारत हे अंगना मन में मारत पानी माँ। और बंद करो तो ठीक है, बंद करत हवो। और इति बर संगवारी हो मोर काम चलही, रात किन के खाना बनई स्पेशल बनाबो हमन हा। तो इति बर देखो, ये देखो, ये उरिद दार अभी धोहूँ एला, और ये हरे चावल, काबर के ना संगवारी हो अभी मैं धोहूँ, हमन ह बनाने वाला हमन इडली। तो एकरे ले ओकरे ले तैयारी करत हवन। ऊपर में रखे, नीचे में गिराबे की तो कैसे गिरा है देख ना। तो एला ना अभी धोहूँ मैं हा। अब ये दे, फ्रिज में पानी रखे हुआ। स्प्राइट पीबे? पीबो, काबर नहीं पीबो। फ्रिज में लेके आथे बे पानी, ठंडा ठंडा पीथन ना रात में तो अच्छा लगथे। ज़्यादा ठंडा नहीं पियन, लेकिन हमन कम ठंडा पीथन। तो चलो अपन ब्लॉग में बने रहो संगवारी हो। दार वाला धो लेथो नहीं फट ले दारू चावल ला, फिर ना धोए के बाद ना मिलथो आप मन ला पीस वीस के भी सीधा मैं तो। तो संगवारी हो, इति बर मैं पेस्ट बनात रहों ना इडली बनाए के, तेन हा फाइनली बन गे। अब ओला ना मैं बनाए के स्टार्ट करहूँ, बहुत टाइम हो गे बनात रहों। इति बर दिखात हों आप मन ला, ए देखो संगवारी हो, ए देखो। और इति बर ना फुलिता रांधत हवे खाना, खाना बनात हवे। वो वहाँ बड़े जन हम पौला दादा, ओमे पौल हसिया में। अही दे। भांटा सब्जी बना दे, देखो संगवारी हो, खड़ी भांटा। और इति बर ना मैं टाइम लगही कि नहीं, इति बर ना जलवाहूँ सिगड़ी ला, और ना मैं सिगड़ी में बनाहूँ इडली ला, काबर कि चूल्हा में ना एकदम करिया हो जाथे इडली बनाए के ना सांचा तेखरे सेती। और इति बर ना मैं ना मही ल बघारे हूँ संगवारी हो, तेला आप मन ला मैं दिखाऊँ। ये देखो डबकत हेवे, कैसे दिखत तेला बताहूँ। इसने बघारे हों, होटल में ना देथे ना समोसा सन में, तो इसने ना बघारे हों संगवारी हो, नॉर्मल बिना लगार के। अभी मैं खाए लगी के मस्त। और इतनी बार मैं हा ना, ए दादा, ए देखो, ये वाली इडली बनाए के सांचा। चलो, मैं बनाए के स्टार्ट करता हूँ, तो आप मन ला ना दिखात हूँ। एकदम गर्मी है, जल्दी जल्दी बनाहूँ। ये देखो, सब ऊपर ही, तो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, फाइनली मैं बनाए के मैं स्टार्ट करहूँ। और इतनी बार देखो, पानी डाल के ये करे हूँ, अभी गर्म नहीं हुए हेवे। और इतनी बार ये देखो पेस्ट, ये ना संगवारी हो, काय किथे, काय किथे, काय किथे, मैं ना डाले हूँ सोडा, ये वाले सोडा, ये दे सोडा डाले हवों। हाँ, ए दे दिखत हे। हाय बोल, हाय बोल, हाय बोल ना। जय श्री राम गाने। अउ ना मैं ना संगवारी हो सोडा डाल के बनाथों, कतनो झन मन इनो डाल के बनाथे, आप मन कैसे बनाथो तेला बताओ। अउ सब दो दिन ले ना बनाथे, मतलब एक दिन ये करके रखथे, एक दिन ना पीस के ला अउ रखथे रात भर पेस्ट ला, लेकिन हमन ना तुरंत बनाथन, वही दिन बोरथन, वही दिन शाम तक पूरा कंप्लीट खा पी के। तो मस्त एकदम ना अच्छा घुमा हो सोडा को जैसे आने ले जाओ। संगवारी हो, मैं इतनी बार बनात हूँ, ये देखो, इडली, मतलब मैं दिखात हूँ, ये देखो, इससे बनात हे। अब इतना सारा बना हूँ ये दे। अब इतनी बार बैठे हे पापा मन ह, काकी मन, सियान दे मन बैठे ला हे, खा पी डरिस हे दे बनाओ हो तेन ला। अब इतनी बार मैं यहाँ, इतनी बार मन मोबाइल देखत हे। चलो दिखात हूँ निकाला पिला। त संगवारी हो, दीदी बनात हे इडली। खाबो नहीं? खाबो नहीं? दीदी बनात जात हे, मैं खात। फिलहाल तो वीडियो बनात हूँ। फिलहाल वीडियो बनात हूँ। खाबो बने के बाद। एक साथ, एक साथ ना दीदी? सब ये बताहू कैसे बनात हो तेला? तो संगवारी हो, हमर मन के ना इडली डोसा रे, तो पूरा फाइनली बन गए। और ये देखो, खाए बर मस्त निकाले हेवे, एक नंबर। कैसे दिखत हे बताहूँ, हाँ। और इसने बनाए हवन ना, इतनी बार माँ और पापा खाए ल बैठे हेवे, माँ हा, पापा हा, पुलिता ये दे, हाय बोल दे। अब इतनी बार में अब हमन ला संगवारी हो खाबो, रात हो गए हेवे, 7-8 बजने वाला हेवे। ये दे मोर भारी डर लगथे संगवारी हो। अब ये ना बिलाई ना एकदम डराथे संगवारी हो, पुलिता हा एक नंबर। अउ मैं ना नहीं डराव एको कनी, मोर सोना हे, सोना ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे, मस्त रथे। हाँ, ये दे, ये दे, ये दे ना रे, कितनी। ये पीला जमने संगवारी हो, दू ठन आय, तेमे के एक ठन पीला ना काट दिस भेकवा एक के, भेकवा काटे ना, भेकवा काट दिस बिचारे ना। अब एक ठन पीला कहाँ रखेस रे? कहाँ रखे हा? तो मार दूँ, बता दूँ। एक ठन पीला कहाँ रखे, नहीं जानो। हाँ। देना वो खाही हो, देना खाही, दे लो। तो संगवारी हो, चलो आज की वीडियो ना इतने से रखते हैं। छोटे से बनाए हम वीडियो, कैसे लगी तेला कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अच्छी लगी लाइक शेयर कर दो, चैनल सब्सक्राइब कर दो। तो बाय बाय संगवारी हो, राधे राधे, शुभ रात्रि, गुड नाइट। ओ, ता सबको ला खाना वाना देबो, अब हमन भी खाबो। तो बाय बाय। बाय बाय।